सिंध के 24 ज़िलनि जे 63 तकनि ते मकानी इदारनि जी नंढी चूंड थी रही आहे। कराची, हैदराबाद, सक्कर, नवाबशाह में नंढी चूंड, खैरपुर, जैकबाबाद, नौशरीफ, फिरोज, ठठे, मटियारी में मकानी इदारनि जी नंढी चूंड लाइ पोलिंग जो अमल जारी। दादू, टंडोलियार, शिकारपुर, कश्मीर, सांगड़, जामशोरे ऐं सिजावल में भी मकानी इदारनि जी नंढी चूंड लाइ वोटिंग जो अमल बिना कंहिं वक़्फ़े जे शाम 5 वॻे ताईं जारी रहंदो। मेहराबपुर में घोट ॼञ निकाह छॾे वोट कास्ट कयो। मकानी इदारनि जी नंढी चूंड दौरान मुख़्तलिफ़ पोलिंग स्टेशन से झेड़ा ऐं छिकतान। कराची जे इलाइक़े लियारी जे यूसी 2 बहार कॉलोनी में नंढी चूंड दौरान जमात इस्लामी MPA अब्दुल रशीद जी पोलिंग स्टेशन आमद ते छिकतान। PP कारकुननि जी नारेबाज़ी। SSP पहुची सूरतहाल ते ज़ाब्तो आंदो। क्यामाड़ी जे यूसी 9 जे बॉयज़ स्कूल पोलिंग स्टेशन ते PP ऐं जमात इस्लामी कारकुन आमू साम्हूं नारेबाज़ी। हैदराबाद जे यूसी 119 में आज़ाद उम्मीदवार ऐं जालनि में झेड़ो, छिकतान। पोलिंग मुअत्तल। कोटड़ी में PP ऐं जामशोर इत्तेहाद जे कारकुननि में झेड़ो। पुलिस ॿिन्हिनि धुरियुनि जे कारकुननि खे छिड़-विछड़ करे छॾियो। परडेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी तरफ़ा चीन ऐं अफ़गानिस्तान जे हम मनसबनि जी मेज़बानी एज़ाज़ करार। संदसि चवणु आहे त हुन चीन ऐं अफ़गानिस्तान जे परडेही वज़ीरनि जी मेज़बानी करणु एज़ाज़ जी ॻाल्हि आहे। टे ध्रुवी ॻाल्हियुनि में सियासी मामलनि, दहशतगर्दी जे ख़ात्मे ऐं राब्तनि बाबति नतीजो ॾींदड़ ख़्यालनि जी ॾे वठि कई वई। टई मुल्क तामीरी सहकार लाइ पुरुमीद आहिनि। परडेही ऑफिस जी तर्जुमान जी परडेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी जी भारत में कश्मीर बाबति बयान जी वज़ाहत। तर्जुमान जो चवणु आहे त बिलावल भुट्टो ज़रदारी भारत जे दौरे दौरान गॾियल क़ौमुनि जे ठाराउनि ते अमल लाइ ज़ोर भरियो आहे। परडेही वज़ीर जे बयान खे तशद्दुद जे ख़तरे सां जोड़णु शरारत ऐं गैर ज़िम्मेवारानो अमल आहे। भारतीय मीडिया खे हसास मामलनि ते सहाफ़ती उसूलनि जो ख़्यालु रखणु घुरिजे। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर सां चीनी परडेही वज़ीर ऐं अफ़गान वक़्ती परडेही वज़ीर अमीर ख़ान मुत्तकी जूं अलॻि-अलॻि मुलाक़ातूं। ख़िते जी सलामती, बॉर्डर मैनेजमेंट ऐं गॾियल दिलचस्पी जे मामलनि बाबति ॻाल्हियूं। आर्मी चीफ पारां पाक चीन स्ट्रेटेजिक लाॻापन ऐं CPEC मंसूबे लाइ चीन जी मुकमल हिमायत जो अज़म। भारतीय रियासत मणिपुर में नस्ली विगोड़ बरक़रार। भारतीय फ़ौज बि हालतुनि ते ज़ाब्तो न आणे सघी। विगोड़नि दौरान मारिजियल माण्हुनि जो अंग वधी 54 थी वियो। हुकूमत धुरियुनि खे ॻाल्हियुनि जी दरख़्वास्त करे छॾी। कराची जे इलाइक़े औरंगी टाउन मां धाड़नि ऐं मंशियात जे विकिरे में मुलविस जवाबदार गिरफ़्तार। रेंजर्स जो चवणु आहे त जवाबदार नौमान 40 खां वधीक फुरलुट जी वारदातुनि में मुलविस आहे। ओसा मोहम्मद मां धाड़ियल हथां अगवा थियल वापारी जो पुटु फुरकान सुमरो जैकबाबाद परिसां बाज़ियाब। बलोचिस्तान पुलिस जो चवणु आहे त सिंध पुलिस सां गॾियल ऑपरेशन जे नतीजे में फुरकान सुमरे खे बाज़ियाब करायो वियो आहे। खैरपुर नाकन शाह में महाबोध दौरान लॻल घारा बंद न थियण ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि जी एहतजाजी रैली। अॻवाननि जो चवणु आहे त महाबोध दौरान लॻल घारा बंद न थियण सबबि हिकु दफ़ो ॿीहर खैरपुर नाकन शाह ॿुॾण जो ख़तरो आहे। घारा बंद न थियण जी सूरत में एहतजाज जारी रखियो वेंदो। फैज़गंज में टुटल रोड जी बहाली लाइ ॻोठाणनि जो औरतुनि ऐं ॿारनि समेत पैदल मार्च। अॻवाननि जो चवणु आहे त 30 सालनि खां रोड जी मरम्मत न थियण सबबि हंधा खॾा पइजी विया आहिनि। शिकायतुनि बावजूदि कंहिं बि टुटल रोड जो नोटिस न वरितो आहे। फुलजी स्टेशन में स्कूल जे मैदान ते कब्ज़े ख़िलाफ़ ॻोठाणनि ऐं शागिर्दनि जो एहतजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो।
अॻवाननि जो चवणु आहे त बासर स्कूल जे मैदान ते कब्ज़ो करे छॾियो आहे। मैदान ते कब्ज़े सबबि सिहतमंद सरगर्मियूं मुतासिर थी रहियूं आहिनि।